भाई तुम फिर से एगो वीडियो लेके आ आशीष यादव पर नया वीडियो में पूरा मजा आई तो चैनल को सब्सक्राइब कर ले, ठीक हो? कहीं कि चैनल पे ऐसे ऐसे वीडियो मिलते रहो। हम वीडियो स्टार्ट करें, मजा नहीं तो बोलिए गाँव में लिखे में बेटी छोट के अभी मजा आएगा ना। स्माइल तो बहुत बढ़िया करा आशीष भाई, फोटो ठीक कर रहा कि नहीं यार? कि दिया मुझे चल के मरवा अंधेरी कोठरी में जाके लेते रहिए सुत बैठ। आई बप्पा आशीष भाई के मलवा के हरदी लगे रहेंगे, बहन के चल तो छोड़ के की गए आशीष भाई के ठंडा में सी रहे पते का। हाँ गे बढ़िया से दे रही आशीष भाई के खटिया पीछे देखो उधर बिछा ले हो आशीष भाई, मार के कचकचा रहे फिर तो वैसे चल देते हैं ओने रोम में दोनों। पहला तुका नहीं आशीष भाई, नया माल फंसा लौड़ा। ए आशीष भाई किस्मतिया कुछ नहीं करता, वही सब के चाले हो बहन कोटिन के गोप गोप करवा के जीता बत्रा का। तूफान तूफान हे गे ज्यादा सुसुराही ने बहन चे आशीष भाई के मियाज गड़बड़ा जीतो तो होते कादो मटे हो जीतो गोप गोप। हे गे नहीं सुधर में तू बहन चोत गिरमी तो मुंह कान बहन हो जीतो गरिया पर खड़े हो जाही। ए आशीष भाई ज्यादा नहीं रहो नहीं तो बहन के अमूर वे लगो भेलान पकड़ के। हाँ बहन चो मार रही है उसी में तू एक चोट उठा के कचकचा दही जाए वाला है ये। सपना सपने होलै टूटल अरमान। ये सब के है चाल है आशीष भाई बपचोरिन के सपना तोड़ तो दिल जार तो कोची कोची कर तो छिनरी ले जो हमार मालवा के तू गोवा पार तल के, ठीक है? तो वीडियो खत्म हो गया है, मजा आवे तो चैनल को सब्सक्राइब बेल सन ठोक नहीं है दोस्त के पास शेयर कर दें वीडियो ओकरो मजा दे दें गोप गोप के। ऐसे वीडियो दिमाग पे मत नहीं आ, टाइम पास के लिए बनाओ, ज्यादा टेंशन नहीं तो गोप गोप आ।